बभुवस्व तत्सववत भवुरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। ॐ भूर्भुवस्व तत्सववत भवुरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। ॐ भूर्भुवस्व तत्सववत भवुरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। ॐ भूर्भुवस्व तत्सववत भवुरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। ॐ भूर्भुवस्व तत्सववत भवुरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। ॐ भूर्भुवस्व तत्सववत भवुरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। ॐ भूर्भुवस्व तत्सववत भवुरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। ॐ भूर्भुवस्व तत्सववत भवुरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। ॐ भूर्भुवस्व तत्सववत भवुरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। ॐ भूर्भुवस्व तत्सववत भवुरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। ॐ भूर्भुवस्व तत्सववत भवुरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। भूर्भुवस्व तत्सववत भवुरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। ॐ भूर्भुवस्व तत्सववत भवुरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। ॐ भूर्भुवस्व तत्सववत भवुरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। ॐ भूर्भुवस्व तत्सववत भवुरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। भूर्भुवस्व तत्सववत भवुरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। ॐ भूर्भुवस्व तत्सववत भवुरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। ॐ भूर्भुवस्व तत्सववत भवुरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। ॐ भूर्भुवस्व तत्सववत भवुरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्।
भूर्भुवस्व तत्सववत भवुरेण्यं भर्गो देवस्य धीमहि वधयो यो न प्रचोदयात्। ॐ भूर्भुवस्व तत्सववत भवुरेण्यं भर्गो देवस्य धीमहि वधयो यो न प्रचोदयात्। ॐ भूर्भुवस्व तत्सववत भवुरेण्यं भर्गो देवस्य धीमहि वधयो यो न प्रचोदयात्। ॐ भूर्भुवस्व तत्सववत भवुरेण्यं भर्गो देवस्य धीमहि वधयो यो न प्रचोदयात्। ॐ भूर्भुवस्व तत्सववत भवुरेण्यं भर्गो देवस्य धीमहि वधयो यो न प्रचोदयात्। ॐ भूर्भुवस्व तत्सववत भवुरेण्यं भर्गो देवस्य धीमहि वधयो यो न प्रचोदयात्। ॐ भूर्भुवस्व तत्सववत भवुरेण्यं भर्गो देवस्य धीमहि वधयो यो न प्रचोदयात्। ॐ भूर्भुवस्व तत्सववत भवुरेण्यं भर्गो देवस्य धीमहि वधयो यो न प्रचोदयात्। ॐ भूर्भुवस्व तत्सववत भवुरेण्यं भर्गो देवस्य धीमहि वधयो यो न प्रचोदयात्। ॐ भूर्भुवस्व तत्सववत भवुरेण्यं भर्गो देवस्य धीमहि वधयो यो न प्रचोदयात्। ॐ भूर्भुवस्व तत्सववत भवुरेण्यं भर्गो देवस्य धीमहि वधयो यो न प्रचोदयात्। ॐ भूर्भुवस्व तत्सववत भवुरेण्यं भर्गो देवस्य धीमहि वधयो यो न प्रचोदयात्। ॐ भूर्भुवस्व तत्सववत भवुरेण्यं भर्गो देवस्य धीमहि वधयो यो न प्रचोदयात्। ॐ भूर्भुवस्व तत्सववत भवुरेण्यं भर्गो देवस्य धीमहि वधयो यो न प्रचोदयात्। ॐ भूर्भुवस्व तत्सववत भवुरेण्यं भर्गो देवस्य धीमहि वधयो यो न प्रचोदयात्। ॐ भूर्भुवस्व तत्सववत भवुरेण्यं भर्गो देवस्य धीमहि वधयो यो न प्रचोदयात्। ॐ भूर्भुवस्व तत्सववत भवुरेण्यं भर्गो देवस्य धीमहि वधयो यो न प्रचोदयात्। ॐ भूर्भुवस्व तत्सववत भवुरेण्यं भर्गो देवस्य धीमहि वधयो यो न प्रचोदयात्। ॐ भूर्भुवस्व तत्सववत भवुरेण्यं भर्गो देवस्य धीमहि वधयो यो न प्रचोदयात्। ॐ भूर्भुवस्व तत्सववत भवुरेण्यं भर्गो देवस्य धीमहि वधयो यो न प्रचोदयात्। ॐ भूर्भुवस्व तत्सववत भवुरेण्यं भर्गो देवस्य धीमहि वधयो यो न प्रचोदयात्। ॐ भूर्भुवस्व तत्सववत भवुरेण्यं भर्गो देवस्य धीमहि वधयो यो न प्रचोदयात्। ॐ
बभुवस्व तत्सववत बहुरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ॐ भूर्भुवस्व तत्सववत बहुरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ॐ भूर्भुवस्व तत्सववत बहुरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ॐ भूर्भुवस्व तत्सववत बहुरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ॐ भूर्भुवस्व तत्सववत बहुरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ॐ भूर्भुवस्व तत्सववत बहुरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ॐ भूर्भुवस्व तत्सववत बहुरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ॐ भूर्भुवस्व तत्सववत बहुरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ॐ भूर्भुवस्व तत्सववत बहुरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ॐ भूर्भुवस्व तत्सववत बहुरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ॐ भूर्भुवस्व तत्सववत बहुरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ॐ भूर्भुवस्व तत्सववत बहुरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ॐ भूर्भुवस्व तत्सववत बहुरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ॐ भूर्भुवस्व तत्सववत बहुरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ॐ भूर्भुवस्व तत्सववत बहुरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ॐ भूर्भुवस्व तत्सववत बहुरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ॐ भूर्भुवस्व तत्सववत बहुरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ॐ भूर्भुवस्व तत्सववत बहुरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ॐ भूर्भुवस्व तत्सववत बहुरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ॐ भूर्भुवस्व तत्सववत बहुरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ॐ भूर्भुवस्व तत्सववत बहुरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ॐ भूर्भुवस्व तत्सववत बहुरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ॐ भूर्भुवस्व
भूर्भुवस्व तत्सवतमरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। ॐ भूर्भुवस्व तत्सवतमरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। ॐ भूर्भुवस्व तत्सवतमरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। ॐ भूर्भुवस्व तत्सवतमरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। ॐ भूर्भुवस्व तत्सवतमरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। ॐ भूर्भुवस्व तत्सवतमरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। ॐ भूर्भुवस्व तत्सवतमरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। ॐ भूर्भुवस्व तत्सवतमरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। ॐ भूर्भुवस्व तत्सवतमरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। ॐ भूर्भुवस्व तत्सवतमरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। ॐ भूर्भुवस्व तत्सवतमरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। ॐ भूर्भुवस्व तत्सवतमरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। ॐ भूर्भुवस्व तत्सवतमरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। ॐ भूर्भुवस्व तत्सवतमरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। ॐ भूर्भुवस्व तत्सवतमरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। ॐ भूर्भुवस्व तत्सवतमरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। ॐ भूर्भुवस्व तत्सवतमरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। ॐ भूर्भुवस्व तत्सवतमरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। ॐ भूर्भुवस्व तत्सवतमरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। ॐ भूर्भुवस्व तत्सवतमरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। ॐ भूर्भुवस्व तत्सवतमरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। ॐ भूर्भुवस्व तत्सवतमरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। ॐ भूर्भुवस्व
बभुवस्व तत्सववत भवुरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ॐ भूर्भुवस्व तत्सववत भवुरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ॐ भूर्भुवस्व तत्सववत भवुरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ॐ भूर्भुवस्व तत्सववत भवुरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ॐ भूर्भुवस्व तत्सववत भवुरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ॐ भूर्भुवस्व तत्सववत भवुरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ॐ भूर्भुवस्व तत्सववत भवुरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ॐ भूर्भुवस्व तत्सववत भवुरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ॐ भूर्भुवस्व तत्सववत भवुरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ॐ भूर्भुवस्व तत्सववत भवुरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ॐ भूर्भुवस्व तत्सववत भवुरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ॐ भूर्भुवस्व तत्सववत भवुरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ॐ भूर्भुवस्व तत्सववत भवुरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ॐ भूर्भुवस्व तत्सववत भवुरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ॐ भूर्भुवस्व तत्सववत भवुरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ॐ भूर्भुवस्व तत्सववत भवुरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ॐ भूर्भुवस्व तत्सववत भवुरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ॐ भूर्भुवस्व तत्सववत भवुरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ॐ भूर्भुवस्व तत्सववत भवुरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ॐ भूर्भुवस्व तत्सववत भवुरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ॐ भूर्भुवस्व तत्सववत भवुरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ॐ भूर्भुवस्व तत्सववत भवुरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ॐ भूर्भुवस्व
बभुवस्व तत्सववतभवुरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ॐ भूर्भुवस्व तत्सववतभवुरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ॐ भूर्भुवस्व तत्सववतभवुरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ॐ भूर्भुवस्व तत्सववतभवुरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ॐ भूर्भुवस्व तत्सववतभवुरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ॐ भूर्भुवस्व तत्सववतभवुरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ॐ भूर्भुवस्व तत्सववतभवुरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ॐ भूर्भुवस्व तत्सववतभवुरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ॐ भूर्भुवस्व तत्सववतभवुरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्।